दिसंबर में लड़का हो गल तो अर्जेंटवा के जौन उप सरपंच बतावना के लड़का है ये बर्बादी बच्चा भइल तब एक बाइक पूरा दिमाग होश उड़ गया कि भाई ये बच्चा केंगा हो गई के नुकसान कर दल आ नुकसान करा के ओकरा संगे रहे लागल आ रहते रहते बेरा फिर एगो लड़का भइल ऐसा नहीं कहने के झूठ बोलते हैं लोग। अरे सर तो कोर्ट में पता लगी ना। अरे थोड़ी हमने लगाते हैं 1.5 लाख रुपया मोटरसाइकिल 4 लाख रुपया ये लेखन मांगबा नगदी। इश्क मोहब्बत के चक्कर में घर कैसे बर्बाद हो जाला, परिवार कैसे टूट जाला। उहे एगो परिवार के पास पहुंचल बनी जन कुचायकोट प्रखंड में स्थित बावे। ई परिवार के एक युवक राजू कुमार के विदेश भेज जाता। विदेश भेजे वाला एजेंट ही राजू के पत्नी के झांसा में बहला फुसला के फंसा लेता और भगा ले जाता। परिवार के आरोप बा ये परिवार बावे तो का मामला बावे, कैसे वो एजेंट के चक्कर में पड़ गई। तो वो आवत जाता रहे अर्जेंट उनका घर है, उनका बाप के भेजले हुए तो उनका घर जाता उतर रहे। गैला अला के बाद उनका फिर राय मसौदा हो गए, नंबर मंगले हैं या अपना बाप से तो नंबर दे दिल। ओकरा बाद उनसे बात होके लागल आ जब ये फोन करते रहे तो मान लीजिए वो कल आले अपन संपर्क आ ओकरा संगे लेके कुचायकोट कबो गोपालगंज कबो सासा मूसा कबो कोन्हावा कब एजेंसी में लेके घुमावे लगल। सारा लोग एजेंसी के भी आदमी जानता लो। जबकि मोटरसाइकिल एगो निकालल तो राजू राम के नाम से निकलल। ओकरा बाद फिर एक चीज बताई, उस ससुर दामाद के भेजे वाला एजेंट जन बाड़े हैं सरपंच हमन। हाँ उप सरपंच हमन, कुछ काम ना करे ले, खाली मेहरारू के फेर में फंसावे के फेर में गोपालगंज जाइ है। मान लीजिए पैसा वाला बाड़े, एगो में 40,000 50,000 कमाए के बा एक आदमी के भेजे में तो काम करी। सरपंच जन बाड़े खाली मेहरारू के चक्कर में रहे। हाँ खाली मेहरारू के चक्कर में फंसावत फिरे जगह जगह विदेश भेज के मेहरारू के। हाँ यही लेखा करे ले, लोग के भेजले ओकरा परिवार से संपर्क बढ़ा ले आ यही कुली के चक्कर में रहे। एगो और आदमी के जैसे भेजले ओके यही गाँव के बात है, मगर एक के खुलियाम ना कहे। मान लीजिए ओकरो परिवार के यही लगन फंसौले बड़े तो कहे के बात पतो के रखला बड़ा डेरा लेके। हाँ वो डेरा लेके रखला बड़े। कितना साल से विदेश बड़े? 3 बरिस के ऊपर से विदेश बड़े। 3 बरिस से ऊपर से मान लीजिए 2019 से गईले। ओकरा बाद अले हमारा मलिकाइन के डेट हो गई है, जबकि और दहेज 5 साल 3 साल से लड़का जब विदेश बड़े तो दिसंबर में वो औरत का लड़का कैसे हो जाता? तो मान लीजिए दिसंबर में लड़का हो गल तो अर्जेंटवा के जौन उप सरपंच बतावना के लड़का है ये हमनी के ये थी बाटे जो करे उहे रहता। जब खुलियाम कहता जी इतना दिन वो लड़ल तो अब हम लड़ाए हमारा संगे अब लड़ लगे केहू कहता कोनो बात कह सझुरा जाता गारा गारावल करे लगता। हमनी के ऊपर धमकी देता जी हमनी के मारवा देव जा पिटवा देव तालू के जैसे उजरवा के फेंक दे है जहिया चाहे तहिया तालू के ऊपर कोनो फंड में फंसा देव। मान लीजिए प्रशासन एकरा के कौनो कार्रवाई नहीं करत ना ओकरा के पकड़ पावता। मान लीजिए हमनी के यही में हमनी के परेशान बन जाता। कहीं ऐसा नहीं खे नो कि उ दामाद और ससुर के भेजता जौन एजेंट उ रोलन के कुछ पैसा बाकी लगे, उ पैसा के वसूल करे खातिर उ औरत के रख ले लो के ना ऐसा बात नहीं है। उ तो पैसा पहले ही दिया गई, हमनी के पैसा है कुछ दिन खातिर बाकी लगा, कुछ दिन खातिर बाकी रहे तो दिया गई। ओई में संपर्क ओकरा बाद मान लीजिए ओकरा लड़की के बाप के भेजल तो ओकरा घर से बाकी रहे कि का रहे वजह संपर्क बना लस जाए के वही जा जाए आवे लागल वही जा जाते आवत में वो लड़की के फंसा लल जौन कि हमार पतो बोलते रहल है पहले। और ओकरा के फंसा ललस फंसा ले के बाद से अब ओकरे संगे लेके डेरा गोपालगंज रहता। पहले हिताई नताई घूमल है ओकरा बाद जब कहीं गुजारा ना भइल लोग जान गइल तो उ लेके डेरा दे दिले बाटे वही जा गोपालगंज में जाला वही अपन ऐसा आराम करेला। लड़का लेके अगर पतो रहो तरी तो रखे ना हमनी के ना रखे जा, हमनी के ना रखे जा, हमनी के नहीं रखे के। मान लीजिए पहले हमनी के रहे भाई निपुण बाड़ी तो रख लिया मगर अब हमनी के ना रखे जा उनका के। अच्छा कितना साल हो गए शादी के राजू के? 2014 भइल तो मान ली जोड़ ले। पहले कितना कोनो लड़का ना रहे? ना एगो लड़का रहे नुकसान कर दलस जान के। जब अर्जेंटवा से जब जौन बाटे उप मुखिया बोलता ओकरा जब संपर्क भइल तो लड़कवा के नुकसान कर दल नुकसान करा के ओकरा संगे रहे लागल।
आ रहते रहते अब बेरा फिर एगो लड़का भइल बा। अच्छा रोलन पे केस भी कुछ कइल बा दहेज वहेज के लेके राउर भावे जरा लियानु जी सर। राउर छोट भाई हन राजू जी केस उस भी कइल बा रोलन पे हाँ केस भइल बा। का मांग बा केस पूरा में? परिवार पर केस भइल बा। दहेज प्रथा के दहेज प्रथा के केस भइल बा। का मांग बा उ केस में? केस में हमनी के आय का कहता नहीं 1.5 लाख रुपया मोटरसाइकिल, 4 लाख रुपया ये लेखन मांग बा नगदी नगदी। अच्छा। या जे 4 लाख रुपया देबो लगिन तो हमनी के छुटकारा कराएब जेल से, अथी से, कोर्ट से। आ ना देबो लगिन तो ना छुटकारा होई। या तो मान ली कि बियाह कर लस महिला तब तब का करी पैसा और अगले तो मान लीजिए तो परेशान करती है। ओकरा बाद ही अर्जेंट बड़े उप सरपंच हवन तभी परेशान करता रहे। तो अब एकरा खातिर मान लीजिए प्रशासन कोनो कार्रवाई नहीं करत, जबकि एसपी साहब की हमनी के अथी हम रजिस्ट्री कैले रहनी, वकील साहब ऊपर लिखले रहले। आ ओकरा बाद कोनो प्रशासन सुनवाई ना कैलस आज ले, आ ना धैलस ना पकड़लस कि आरोपी दिन दिहाड़े मान लीजिए घूमत ताटे आ ओकरा के कोनो के थी नहीं। अच्छा राउर छोट भाई जन राजू बानी वहां से बात होत रहुआ कुछ बात बताओ तो नहीं है ना सर हमें से कोनो बात ना भइल ना कोनो बात ना भइल। हम तो मान ली पत्नी के कैसन व्यवहार रहलौ ना मान ली भवे लगी तो ओकरा से हमरा से का बात नहियर रहत लिया यार रहत लसी। तब का करम लगिन केस उस कइले बड़ी त पैसा वैसा देम लगी पैसा कहाँ बस हम गरीब आदमी कहाँ से पैसा देब? हमनी खाए पर दुलम बन हम कहाँ से पैसा देब सर? इतना दिन से उ नैयर रहत लिया। 2019 में अइली, बहन के शादी भइल, अपना गहना गुड़िया जो रहे सब कुछ लेके गइली। आ अभी खान हमो बाहर रहने, अभी का माई के डेट भइल तो ओहिमे हमने कहने से तब पता लागल कि हेंग बात तन भनक रहा। ओकर बाद बच्चा भइल तब एक बाइक पूरा दिमाग होश उड़ गया कि भाई ये बच्चा केंगा हो गई, यानी उल्टा फंसौलहू बड़ी सब जना पर केस कैले विदेश रहत नहीं लड़का केती हो गइल जी। मान ली 3 साल से संपर्क नहीं है भाई से तो लड़का केंगा हो गया। अब ये तो अचंभू वाला बात बा नो, जब संपर्क नहीं है तो बच्चा केंगा हो जाई। आई जैसे गहना होना का लेके गइल बड़ी सामान वाला एजू से जितना जौन भी सामान बा, बर्तन गहना गुड़िया जितना बा। ऐसा नहीं कि झूठ रोलन बोलते हैं लोग केस कइले बड़ी तो आरोप लगावते हैं लोग ऐसा नहीं कि रोलन झूठ बोलते हैं लोग। अरे सर तो कोर्ट में पता लगी ना, अरे थोड़ी हमनी के लगावते हैं सर। ये सब पूरा परिवार पर केस कर बड़े। हमारे बहन भी आ शादी हो गई ओकरो पर केस कर बड़ी, हमारा परिवार पर हमनी पर मैंने केहू के नहीं छोड़ ले, सबके ऊपर मैंने ये केस लागू भइल। गाना होना सब लेके चल गइल बड़ी जी सर। का ले गइल बड़ी चाचा एजा से? अरे जब है 8 थान गहना ले गई बड़ी। मान लीजिए मंगटीक का मंगलसूत्र, ओकरा बाद ना कितना गहना होई 2.5 लाख के? अरे कम से कम 2.5-3 लाख के गहना बाटे। एगो 40,000 50,000 और क्या ले गइल बड़ी? और कपड़ा रहे राजू के नाम रहे तवन ले गई, बैग उठा ले गई, कमर उठा ले गई, ओकरा बाद बर्तन उठा ले गई, गैस सिलेंडर ले गई भारत एजेंसी के, 2 गो बड़का मोबाइल ले गई। और मान लीजिए जितना भी रहे ओकरा बाद 7 लाख रुपया ले गई। ओकरा बाद अर्जेंट के किनवाली जे है टेम्पू किन के डाली। ओकरा बाद अब रोलन का करम लोगी रोलन के तो सब बर्बाद करके चल हाँ तो बर्बाद करके चल गई, फिर बर्बाद में फंसौल। कोनो मदद नहीं मिलत ना कोनो मदद नहीं मिलत। देख सकते हैं रोलिंग इश्क मोहब्बत में कैसे घर तबाह होता बर्बाद होता वे भेजे वाला एजेंट ही उ महिला के फंसा लेता अपन प्रेम जाल में। और राजू के साथ साथ राजू के ससुर के भी विदेश भेजता वे। अब का मामला बावे पूरा जनबा की अगला परिवार से जाने के प्रयास कइल जाई। ई परिवार के कहना में कुछ पैसा बाकी रहे तो ओना के चलते आवत जात रहे तो बाकी पैसा वसूल करे के चक्कर में महिला के अपन प्रेम जाल में फंसा लेता और शादी करके घर अपन बसा लेता। लेकिन ई घर के एक परिवार तबाह बा, बर्बाद हो गइल बा। एक परिवार पर केस दर्ज कर गइल बा। वीडियो करो ज्यादा शेयर करी, पीड़ित परिवार के इंसाफ और न्याय मिले।